हाँ ये हाँ। आई देखी भैया, हम भोजपुरी गायक दीवाना दिनेश अकेला, निर्मल मास्टर सचुई, गीतकार चंद्रमा चटोर व धनंजय मास्टर के देखरेख में दीवाना रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से आप लोगन के बीच में भीम आर्मी गीत भेज रहल बानी। आशा ना पूर्ण विश्वास बा आप लोगन को जरूर पसंद आई। नाल पे संगत कर रहल बाड़े टीना राजभर जी, हारमोनियम से धर्मेंद्र विश्वकर्मा जी, कोरस पे सकलदीप विश्वकर्मा, संदीप शर्मा जी। ए हाँ